क्यों आप किस देश के थे, किस जगह के फंस रे सां, इन कुत्त्यां नै कहनी, इन कुत्त्यां धक्के चढ़ गए। कुत्ते के सैं, ये सैं काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार। हमें थे तो उस देश के वासी अर आ गए इस देश में। इस देश में आके नै इसे फंस गए, म्हारा अपन भूल गए। तो जो कोई पिछला भाग हो सै नी, वो अपने आप उस लाइन पे आ जाएगा। कड़े जा लिए चाहे, एक जीव की खातर बेरा नी सतगुरु कड़े जा लेगा, उस ती ल्याण की खातर। उनकी ड्यूटी सै। अर म्हारा फर्ज न्यू कोनी भाई, हमां भी उन कानी कोन चालणा पड़ेगा, हमां नै चालणा पड़ेगा, चाहे कोई भी आया। इस रस्ते कानी चाल्या नी, जिब सतगुरु बांह पकड़ेगा। ये नाम लिया जिन सब किया, योग यज्ञ आचार जप तप सभी तीर्थ, कह दिया नी नाम की लार। नाम सै के? नाम एक गुरु की दात सै, जो आपां नै नाम मिल गया, वो सै। उस पर विश्वास, भरोसा वो करणा सै। नाम यो नहीं सै, नाम तो तेरे अंदर में सै, यो ए नाम सै। फिर तन्नै इस नाम का बेरा पटेगा, यो नाम असली सै अक नकली सै, के सै। इस नाम कानी चालांगे, जिब बेरा पटेगा नी। जै अगर हमें चालां हां दूसरी लाइन पे, दूसरी लाइन पे चालां तो नाम का बेरा के पटेगा? नाम का बेरा पटण लागेगा, यूं फिर तू कर्म करण लाग जेगा। कर्म ही नाम सै। जो भी आया था, कर्म सुधार्या था। संत महात्मा जो भी आए थे, वो के कहे, "तेरा कर्म बना, तेरा कर्म सुधार।" ए इंसान, तू कर्म के करे सै? तू सेवा करे सै कि निंदा चुगली करे सै? साबत धन तू सत्संग में भी बैठ के न तेरा ख्याल कड़ै सै, ख्याल राख। तेरे विचार निन्ना होंगे, सत्संग में बैठ्या रहिए, के असर सै? सतगुरु कह सै, तू इसा ख्याल दे के सुणे, तेरे अंदर में सोच तन्ने ही कह सै, आपके ऊपर लागू करेगा। जिद वो सत्संग चालू होगा, उसका उद्धार जिद होगा। अर हमें न्यू सोचां, यो दूसरा नै टपा के आ जा सै। ना, सतगुरु आया तेरी खातर सै, तेरा उद्धार करण की खातर आया सै। न्यू कहनी, अरब खरब को एक महल को जाइयो, आपने आप नै सोच ल्यो, वो मैं सूं। दूसरे पर न्यू ना डालो भाई, हमें अरब खरब में तेरे एक के मन जागा, तो फिर तू दूसरे पे क्यों छोड़? न्यू सोच, वो मैं सूं। जिब तू इस लाइन कानी चाल सके नहीं, चाल नहीं सकेगा, तेरे विचार ढीले भी पड़ गए नी, फिर तेरे विचार उठण नहीं देंगे तन्ने। सतगुरु के धोरै जागा, सतगुरु तन्ने ठावेगा। ए इंसान उठ अर इसमें लाग। ये संसार सै, यो तो एक मेला सै, यो मेला न्यूए भरे जागा। हैं, विषयन ते उदास होगा, इस ख्याल करेगा, इन ते हटावेगा ख्याल, जिब तेरा सतगुरु कानी ख्याल लागेगा, सतगुरु कानी दिल लाग गया नी, फिर तू न्याल हो जाएगा, इनके मैं रह जाइए, इनके मैं रह जाइए, तन्ने एक रहस्य का पता लाग जाएगा। यो तेरा कोनी, यो तेरा सारा कर्म सै। कोई बाप मांग रिया सै, कोई बेटा मांग रिया सै, कोई स्त्री मांग री सै, अपना लेन देन सै, इनका लेन देन पूरा होया, एक सेकंड भी आड़े कोनी रहवे। यो टेम की आप कदर कोनी करदे, और टेम अपनी इतनी भी कोनी फर्क छोड़े। एक सांस भी कोनी आओगा बद्धी, एक सांस भी। वो टेम इसा सै, तो इसा सै, तो इस टेम नै हमें काम में लेना चाहिए। तेरा ख्याल किन्ना रह सै, तेरे विचार किन्ना रह सै, म्हारे पर हिसाब आप पर सै, दूसरे कानी न्यू ना सोचो। वो कहोगा, वो करेगा, क्यों करेगा? तैं करे, करणी का मार्ग सै, करदा जागा, तेरा अपने आप रास्ता खुलदा जागा। इस रास्ते में चावण लगा तो तेरे पर कांटे लागेंगे। कांटे के सैं? अपने कर्मां के सैं, दुख पड़ेंगे, पहाड़ पड़ेगा, दुख का पहाड़ पड़ेगा और वो भी चल्या जाएगा। सतगुरु तन्ने सिखाओगा, या यो तेरा कर्म सै, देख, तू इसते घबरा ना जाइए, कदे ढीला पड़ जे, यो रास्ता छोड़ के दूसरा रास्ता हो लेगा तो फिर तैं देख ले, जै अगर या पटड़ी पर तै गाड़ी तिसल भी जा सै नी, फिर पटड़ी पर के चढ़ेगी वा? देख कितना का नुकसान कर दे। तो या भी म्हारी एक गाड़ी सै, इस लाइन पर तै चाले जावांगे नी, सत्संग रूपी नाव सै, और नाव कोनी। जो भी आया था इस नाव में बैठा था, या किनार लगा दीनी। किनारा भी यो सै आखिरी सांस ताईं तू इसका में पड़्या रह। या हे नाव सै, या हे जहाज सै, इसका में रह जागा तो तेरा न्यू सोच ले, दुख सुख ते आए के न सारे हट जाएंगे और तू एक दिन ऊपर न उठण आ जाएगा। ऊपर न उठे जिदगा हल्का होगा। हल्का किस चीज का? म्हारे कर्मा का हल्का होणा सै, कर्मा का वजन उतरदा जागा और तू हल्का होंदा जागा, तू सतगुरु कानी बधदा जागा, संसार तेरे तै अपने आप फीका पड़न लाग जाएगा। फीका हमें कुकर करां सां? हमें सतगुरु कानी तै फीके सां और उन कानी तै हमें लगन सै म्हारो भाई, मेरा यो काम सै, मेरा यो काम। क्यों कह दिया महाराज जी, सारे काम छोड़, सारे काम छोड़ के न और तू खा ले, नहा ले, फिर लाख काम छोड़ के भी मालिक का नाम ले। वो तो हमें इतना भी कोनी लेना चाहवां, और काम तो म्हारे सारे काम करांगे, इतना भी उकण कोन द्यां। सत्संग होगा तो न्यू कहेगा, मेरा यो काम सै, आज मेरा फलानी चीज अड़गी, धिकड़ी चीज, टेम आओगा जी, देखिए, फिर कह के दिखाइए, इसे ना आज मैं कोन जाऊंगा, आज मन्नै ब्याह सै मेरे, आज मन्नै रिश्तेदारी में जाणा सै, जिद बेरा पटेगा तन्नै टेम का, न्यू कह दे, काल तो मेरे धोरै था, काल था, इब तो कोनी। ए इंसान, यो बहुत कीमती टेम मिल रह्या सै आपां नै। अर माणस का चोळा मिल गया, और के मिलेगा? यो रतन मिल रह्या सै। हमें न्यू सोचां नी, सांसा रूपी तो पूंजी खोण ला रहे सां, अर इस पूंजी नै हमें जोड़न ला रहे, या पूंजी ना तो किसे किसे ती गई, ना रहवै। यो तो ठीक सै, तेरा कर्म तो बोयोड़ा था तो मिल जाएगा। अरे सत्संग में आए पाछे कोई कंगाल होया सै के? वो तो मालो माल होया सै। जो भी आया था सत्संग में, न्यू कह दे, सत्संग बोरी कोनी, ये सत्संग बोरी गेड़े सै, ले ही कोन जांदी, म्हारी झोली पाटी पड़ी सै, बात तो देखदे कोनी। हमें वो बात तो जिस टेम पर सतगुरु का सै नी, उस टेम पर हमें अमल कोनी करदे। उस पर अमल करोगे नी, जिस हमें नशा होगा। नशा किस चीज का? उस नाम का होगा। नाम का नशा हो गया, यो संसार का नशा उतरण लाग जाएगा। यो नशा सै म्हारे, इस चीज का नशा उतर जाएगा और वो नशा चढ़ जाएगा। जो भी आया था इसमें, इस मार्ग में उल्टे हटे कोनी। क्यों कोनी हटे? उन्नै आपका पता लागण लाग गया, यो तो धोखा है सारा। क्यों धोखा सै? यो तेरा सारा कर्मा का सै। कर्म सुधार ले, कर्मे बना ले, जिसका भी कर्म बण्या था। आज उनके गीत गावां सां, दादू पलटू, नानक कबीर, मीरा बाई, सहजो बाई, सक्को बाई, क्यों गावां सां? उनके धन के था उन पर, यो बताओ। यो धन था, वो धन तू कट्ठा कर सकै सै, ई मौका सै, अर मौका हाथ तै लिकड़ गया तो फेर पिछताए जाइए के सै, माण चोळा मिले या ना मिले, ई तो तेरा मेरी में हमें जिंदगी टपा द्यांगे, बैर में टपा द्यांगे, प्रेम में तो कोई लागे कोनी। यो मार्ग सै प्रेम का। खाला का ना शीश काट के चरणां में टेके, जी पहुंचे घर में, सबकी ओटनी पड़ेगी, सहनी पड़ेगी। सहन की ताकत देगा जी तन्नै सतगुरु देगा। कुकर देगा? तू उसे लैण कानी चालेगा, किसी की कान लगाओ कोनी। हमें दूसरे नै कान द्यां सां, न्यू सोचां, यो के बतलावै सै, यो के बतलावै सै? मन्नै बता रे, के बताओगा, इस पर बतलाण के सै, तेरी मेरी बतलाण सै। अर सतगुरु तन्नै वा बतलाण बता राखी, तेरे गैल खुदा आप बतलाओगा, आप बतलाओगा। जो भी आया था इस मार्ग पर लागे सै, खुदा आके उन तै बतलाया था। मालिक ढूंढेगा नी, जित तन्नै बेरा पटेगा, मालिक तेरे गैल था, तैं दूर था। मालिक दूर कोनी, हमें दूर सां। कह दिया तिल कै ओल्लै पहाड़ खड़्या, चादर खूब तणी, अरे बाहर क्या ढूंढे, वो तो बसता तेरे अंदर में आप धणी है। इंसान, इस पर्दे नै हटा। पर्दा किस चीज का है? म्हारे भरम का सै। भरम की काई हट जाएगी, वो साफ दिखण लाग जाए। सतगुरु साफ दिखावेगा। न्यू कह दे नी, दादू पलटू नानक प्याए नै भी देख लिए, वो शब्द थे, शब्द कदे ना तो गया अर ना जागा, वो शब्द तेरे में भी सै, वो तेरे में भी सै, तन्नै प्रगट करना पड़ेगा। सबनै बेरा है दूध में घी सै, न्यू तो हाथ मारे जाओगे तो कोन लिकड़े। हैं, या हाथ मारना सै, हमें न ख्याल रहो सै म्हारा, वो हाथ मारना है सै। उसती ताता करोगे, जमाओगे, बलोओगे जी, देखिए टिंडी का घी लिकड़ेगा, फिर भी टिंडी लिकड़ेगी, उसमें पूरी नहीं उतरेगी। उसती फिर ताओगे, दाओगे वो न्यारा हो जाएगा, लासी न्यारी हो जाएगी। फिर देखियो कलाकंद बरगा मिश्री निरा प्योर घी लिकड़ेगा। वो इंसान का मा सै, वो इंसान का मा सै, तू परमात्मा का रूप सै, तू दूसरा कोनी, तू एक उनका अंग सै, तू तो भेड़ बण्या हांडै, तू शेर का बच्चा सै, तू इनमें रुल गया, इस मेले में रुल्या पड़्या सै, यो मेला सै। ना तो आज तईं इस मेले में तो कोई लिकड़्या, लिकड़्या था तो उनकी शरण में गया था, वो लिकड़्या सै। इस मेले में कौन लिकड़न देगा? वो बातें कोनी पावे, ये तो खिलौने बेचते सैं इस मेले में। ओड़े हीरे पन्ने सैं, वो हमें छोड़ रहे सां। सारे संसार में जा लिए कड़े राम का नाम का जिक्र ही कोनी पावे। संतां के पास में वोए मोल सै, वोए मोल सै, वोए तोल सै, वोए राम का नाम सै ओड़े। राजे महाराजे जाके कह, क्यों कह दिया जगत भिखारी हो सै, उनका आगे जाके न गोडे रगड़न सै, के धन सै उन पर, उनका आगे क्यों गोडे रगड़े, क्यों रगड़े? वो धन सै, राम के नाम का धन एक इसी चीज सै, वो तू भी इकट्ठा कर सके सै। सतगुरु न्यू कह सै, तू ढीले विचार ना करे, मेरे पर कोनी बनेगा, तेरे पर बनेगा। फिर इस कहानी तो मुंह मोड़ना पड़ेगा। मेरा तेरी छोड़नी पड़ेगी, यो मेरा सै, यो मेरा सै, कोई तेरा कोनी। तेरा शरीर भी कोनी, यो भी तन्ने छोड़ना पड़ेगा, तन्ने बेरा सै। यो आज संसार में बाप दादे बड़दादे वो कड़े गए, देख लो, कोई जिक्र ही कोनी। तो म्हारा जिक्र कौन करेगा? तो हमें क्यों कोन चेतदे? हमें चेतो करो, करनी का मार्ग सै, जो करदा जागा, उसके पर्दे अपने आप खोलते जाएंगे, अपने आप खोलेंगे। महाराज जी कह सैं, जोर का काम कोनी, जोर कोनी लगाना इसमें, मन न पलटना सै। यू मन पलट भी गा नी, यू रस आवे तो यू रस फीका पड़न लाग जेगा, तेरा ढीला पड़ जेगा। क्यों पड़ जेगा? तन्ने वो रस आण लाग जेगा। जिसने भी वो रस आया था, वो इस रस कानी देख्या भी कोनी। क्यों कोनी देख्या उसती? जिसने लाडू ले रह्या सै, पेड़ा दे देगा, फट नी लाडू ने छोड़ देगा। गुड़ की डली ले रह्या सै, उसती अच्छी चीज दे दी। यो संसार तो एक गुड़ की डली सै, इसके गैल चिमड़ रहे सां हमें, हैं? और तन्ने इसी चीज देगा, सब किमें मिल जेगा, उस नाम में मिल जेगा। जो वो आया था संसार में, उन्ने नाम की कमाई करी थी, भीलनी ने कौन जाने था, या बता। तो न्यू बताओ, राम के धोरे वा गई थी कि राम उसके धोरे गया था? अरे, जिसने याद करेगा, वो आप ही जाके टोह लेगा उसती। भीलनी के धोरे देख ले, खुद सारे ऋषि मुनि महात्मा, वो तो था पाखंड, वो दिखावा था, हमें भक्ति करां सां। भक्ति तो उन करी थी, दीनता, हीनता, गरीबी करी थी, हैं, जिस टेम पर पानी भी कोनी भरण दिया था और बुहारी भी कोनी काढण दिया करते, हैं, या गरीबी ढाणी न्यू पड़ेगी। जिन भी ढारी वो परमात्मा खुद गया सै, और उसती बड़ी मनाई कौन मनाई, मालिक मनाई कोनी बताओ। वो ऋषि मुनि मनाओ, देखे ऋषि मुनि तो गेड़न की सोचते थे, संसार सै ये गेड़न की, और तेरा नाम सै वो तेरा सतगुरु सै, तन्ने उबारेगा। वो तेरे पास में सै, तेरे विचार में, ख्याल में ओए रम जेगा। फिर तन्ने बेरा पड़ेगा, यो राम तो रम्या पड़्या था तेरे अंदर में, बाहर कोन था। बाहर तो तेरा ये भरम सै, वो भरम हटाओगा सतगुरु। जिसका भी भरम हट गया, उसका तो सारा जगत भिखारी हो गया। क्यों उनका होया था, वो इस कानी तो मुंह मोड़्या था, माया का छाया का एक रूप सै। तो देख लो, आज उस टेम पे जिद न्यू बोले जी, म्हारा तो पानी भी खराब हो गया। ऋषि मुनि महात्मा जिस टेम पर रामचंद्र आए थे, बोले, म्हारा तो सारा पानी गंदा हो गया। बोले, गंदा हो गया तो हमें इसी से करनी के महात्मा रहे, जाके उस गाम में डुबकी लगाओ, डुबकी लगाओ, कोसा जब वो महात्मा सै, करनी कर राखी सै, पानी पवित्र हो जाएगा। तो एक एक जना जा जाके डुबकी लगाया कि वो भी पानी में इतना भी फर्क कोनी पड़्या। क्यों कोनी पड़्या? उनका अहंकार था, मान था, हमें भजन करां सां। अरे मान समय, अभिमान तो यो सै नी, यो डूबण का सै, तू कुछ भी कोनी, कुछ भी कोनी, न्यू बन जेगा नी। जी तू ऊपर न उठण की कोशिश हो, तेरी जिद होगी, शुरुआत भी जिद होगी, तेरी कोई चाह कोनी रह, चाह मिटी, चिंता भागी, मनुआ बेपरवाह। जिसको कुछ ना चाहिए, वो शहनशाह के शहनशाह, तन्ने शहनशाह बना देगा, बनाओगा सतगुरु। उनकी लड़ पकड़नी पड़ेगी, फिर तन्ने कुत्ते ये खींचेंगे, ये खींचेंगे, तेरे चादर खींच खींच के नीचे ने ले जाण ला रहे हैं। और सतगुरु न्यू कह सै, तू मेरे गैल रह जा, तू मेरे गैल रह, रहना उनके संग में कैसे, उनके ख्याल विचार उनके संग में रखो। उनके संग में राखोगे तो तेरे तो सतगुरु दूर सै कोनी, तन्नै जिद पता लागेगा। तो सारे ऋषि मुनि महात्मा सारे नहा के छिक लिए। नु बोल्या जी कोनी होया। तो नु बोल्या, "ए तू भी जा।" बोल्या जी मैं तो के जाऊंगी, मैं तो देख नीची जाति की सूं, अर ओड़ै तो ऋषि मुनियां का ए काम। बोल्या मैं तो ऋषि मुनि महात्मा भी कोनी कोए। बोल्या तैं कोई बात कोनी, तू जाके हाथ हूथ धो उसमें। जाके नु उसके हाथ दबोए थे। आज भी देख ले, उसका नाम लिया जा सै भीलणी का, आज भी लिया जा सै। सारयां का मान टूट गया। भगतणी कौण थी, महात्मा कौण थी, देख किन बढ़ाया। जी देखा सतगुरु बढ़ाए सब बढ़े, बल कर बढ़्या न कोए। भाई बल कर, बल सै नहीं है ना, कस बरग्यां का बल खोए दिया, रावण बरग्यां का बल खोए दिया, शिशपाल बरग्यां का बल खोए दिया। हमें कौन खेत की मूली सां, यो बल ढीला हो गया नी जी, तन्नै और बल मिलेगा, बल मिलेगा मजबूती। यो तो हाथी में बरगा कोनी होणा, तेरे में बल इतना आ जाएगा, तेरे में ताकत आ जाएगी, वा ताकत आ जाएगी तेरे। इब देखां ना महाराजियां के धोरै जावां सैं, बड़े बड़े इतने इतने तकड़े सैं, नु काम्मैंगे थर थर थर। क्यों काम्मै सै उनकी? उनके विचारां तै काम्मै सै, उनके ख्याल इसे सैं, उसमें ताकत कोनी। ताकत तेरे में सै, वा सै नाम की। जिसनै भी वो नाम मिल्या, उनकी कमाई करी, वो मालो माल होए थे। वो नू थोड़ा सै घर में भी रहूं और कमा के कुछ भी करे जाइए, घर में रहिए, प्रेम से रहिए, प्रेम में भक्ति सै। नू सोच दे घर बार छोड़ के नै और मैं एक पासै लिकड़ जाऊंगा। तू कड़ जागा? ओड़ै भी आदमी मिलेंगे, बताओ, ओड़ै भी आदमी मिले। तेरा ख्याल बदल ले, क्यों नहीं बेवड़ा? इनका में रह, प्रेम तै रह, प्रेम करे। वो तो हमें जाणदे कोनी, हमें द्वेष ईर्षा तो सारी जिंदगी कर लेंगे। द्वेष ईर्षा नै छोड़ के नै, और यो ख्याल भी बना लेगा नी तेरा, ना तो कोई दुश्मन रवे। दुश्मन अंदर में सै, हमें टोहवां बाहर सै। तेरे अंदर में तो द्वेष उठै सै, द्वेष में प्रेम उठेगा। जी देखे, जिद बेरा पटेगा तेरे अंदर में के के भरया पड़्या सै। मान अभिमान टूट भी गया नी, तेरे में दीनता आ जाएगी, हीनता आ जाएगी, तेरे में वो पावर आ जाएगी, तन्नै बेरा पटेगा। यो तो तन्नै कहवै सै चिंगराण की खातर, उस बात नै तू सुणै कोनीगा। अर नहीं हमें राजी हो के वा बात सुणां सां, फिर म्हारे विचार टेंशन में रहेंगे। मेरे टेंशन सै क्यां की? दूसरयां की बातां की सै। म्हारे टेंशन क्यों मांगे, किसी की सुणिए ना देखिए। अरे जमा खाली हो जाएगा नी, जिद तन्नै बेरा पटेगा, जी तेरे में चीज और घलण लाग जाएगी। जिसमें भी वा घली थी नी, वो मालो माल होए थे। सतगुरु राजी जिद होगा, इतना राजी नहीं होगा। कितना धन दे दिए, कितनी जमीन जायदाद, कुछ भी दे दिए, अरे वो आए इसके लिए जो दातार सै। धन उन पर राम का नाम का धन सै, वो दे देंगे नी, तो मालो माल तै हो जाएगा। बोला, तू के तो हमें दे जाए, म्हारे में यो मान टूट जे, मैं कुछ भी कोनी, उनका भिखारी हो जाऊंगा। उनका भिखारी होगा जिद भीख घलेगी, चाहे कोई भी। हमें मांगां के सां उन पर, हमें मांगां कौड़ियां का गैल पड़ रहे सां। अरे यो सौदा मांग के देख, वो सौदा मिल गया। आज उनके हमें जिक्र करण लाग रहे सां, वो जिक्र तेरा भी हो जाएगा। क्यों हो जाएगा? तू इस लाइन पर चालेगा जिद हो जाएगा। सोचणे तै कोनी होगा, करणी का मारे करेगा। ये करदा जागा, तेरा रास्ता आगे के आगे खुलदा जागा। देख भाई, 2-4 मिनट देखां, एतवार का दिन था, तो या अपन सेवा मिल रही सै, जी लगा के करो, मन लगा के, ना तेरा मेरा करो, ना तेरा ना मेरा। यो चिड़िया रैन बसेरा, 2 दिन का काम सै, उड़ जाओगे फक दन। यो देखिए, यो पक्षी भी उड़ गया नी, इसकी कोई भी कोनी पूछेगा, कोई भी कोनी पूछेगा। न्यू कहेंगे, काल ताईं तो उरै था, ठीक ए था, हैं, फिर के होया? तीसरे दिन भूल जाएंगे, हुर फुर होगा। जो मालिक की मौज होगी नी, कर्म कर जाओगे नी, वो थारे साथ जागा, जुगां जुगां साथ जागा, कदे भी कोनी भूल्या जावे। क्यों, उनने के काम करया था भीलणी पर, के धन था? यो धन था नी। जिंदगी लगाई दी नी, उन्हें के भक्ति करी थी, साधना करी थी, न्यारी करी थी, उसमें दिल लगा दिया, रामचंद्र जी आओगे, रामचंद्र जी आओगे, या है रटना थी। तो तेरे में भी किया, या बता राखी, खुद खुदा मिल रहा तने। रात अर दिन धोरे जाण लाग रहा सै, तने वा बात भी बताण लाग रहा, म्हारे बेर खा, ये सै नी मन ले जे सै नी ना और दूसरी ओर। यो मन कोनी रहण देंदा। उसकी मन की लगाम सतगुरु मोड़ सके सै, सतगुरु ने पकड़ाणा पड़ेगा। निन्ने जाओ जी, नरक परख करणी पड़ेगी, तेरा मन ही किन्ने जा सै। या भी करणी आ जाएगी, या सीख जाओगे, सतगुरु या इस मन की चाल पकड़ाओगा तने, या जिसने भी आएगी, मन कड़े कोनी आवे, फिर टिकी देगा, टिकी देगा तो शांति मिल जाएगी। नहीं, हमें भ्रांति में भाजण लाग रही सा, भाजण लाग रही सा, भाजे जाण लाग रही सा। नु जिस तरह आपे गाड़ी में बैठा, नु सोचे ये फसल है, यो सौदा भाजे सै। ना भाई, तैं भाजण लाग रहा सै, हैं, समय लिकड़ण लाग रहा सै, यो लिकड़ भी गा नहीं, हाथ कोनी आओगा। तो 2-4 मिनट बुलवाओ सै तो सतगुरु बुलवाओ सै, हैं, इब अपने प्रसाद ले ल्यो। सबको राधा। लाज तुम्हारे हाथ है, बचाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। इतनी कृपा गुरुदेव बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। हाथ जोड़ के करो प्रार्थना, भूल कभी ना जाना जी। हाथ जोड़ के करूं प्रार्थना, भूल कभी ना जाना जी। तेरे दर पे लग्या रहे ओ मेरा आणा जाणा जी। तेरे दर पे लग्या रहे ओ मेरा आणा जाणा जी। दिन प्रतिदिन ये सिलसिला बढ़ाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। इतनी कृपा गुरुदेव बनाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना। जन्म जन्म तक तेरा मेरा, तेरे प्रेमियों में मन लगता और कहीं ना लागे जी। तेरे प्रेमियों में मन लगता और कहीं ना लागे जी। फीका फीका यो जग सारा भजन भाव के आगे जी। फीका फीका यो जग सारा भजन भाव के आगे जी। भजनों के इस भूख को जगाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना, मरते दम तक सेवा में लगाए रखना।